टुकड़ो ये ऐसे शो मुके कौन छड़ींदो पाण खे गिरफ़्तार सम्झा कम खान आलिम वडेरा तू कातिल आई ॿुधे न मासूम बच्चे जो तू कातिल आई ऐसे छो मुर्तजा आयो अकब कयो उनखे यो दोस्त तो कतला तो का जी अजीज सर उन जो मूंखे थोरो सुराग मिलियो आहे पर आहे वॾी रिस्क अजीज पाण जीअं डिपार्टमेंट में कमु कयूं पिया उते सिर्फ़ु रिस्क ई रिस्क आहे पर तूं ॻाल्हि कर सर राइब ख़ान हिकु वॾो सरकश इंसान आहे ॿुधो आहे त हुनजो पंहिंजो कानून आहे सर कानून त फ़क़ति ही आहे जंहिंजी असीं ही वर्दी पहिरियों वेठा आहियूं आसमा अजीज सही थो चवे असांजे मुल्क में कुछ अहिड़ा जानवर बि आहिनि जंहिंजो नालो वठण सां ज़बान पलीत थी वेंदी आहे सर वॾेरे राइब ख़ान जो ईअं सम्झो त हिकु खुलियल निजी जेल आहे जंहिंमें आज़ाद इंसान बि कैदी आहिनि ही त पहिरियों दफ़ो मूं कंहिं वॾेरे जो निजी जेल ॿुधो आहे आसमा तोखे हिकिड़ो कमु करिणो आहे जंहिंजी ज़िम्मेवारी मां तोते थो सौंपियां कोट सावणपुर में तोखे वञिणो आहे उहो हाणे तोते थो डिपेंड करे त तूं इहो सॼो कीअं थी मसइलो सुलझाईं सर मूंखे इहो ॿुधायो वञे त पाण खे छा करिणो आहे ॻोठ जे ॿाहिरां हिकु सरसब्ज़ ज़मीन आहे जंहिंमें हिकु लांढी आहे ठीकु आहे अज़ीज़ तोखे इजाज़त आहे पर हिकु ॻाल्हि यादि रखिजो वॾी होशियारी सां तव्हांखे उते पहुचणो आहे छो जो उते तव्हांजी जान खे ख़तरो थी सघे थो सर हिकु रिक्वेस्ट आहे जी जी चओ सर आसमा जी हिफ़ाज़त जे लाइ मूंखे इजाज़त ॾिनी वञे त जीअं मां हिन जे आस पास घुमंदो रहां ठीकु आहे तोखे इजाज़त आहे पर हिकिड़ी ॻाल्हि यादि रखिजे तव्हां मूंखे हर वक़्तु रिपोर्ट ॾींदा रहिजो ऐं मूंसां कॉन्टेक्ट में रहिजो ओके सर पंहिंजो ग़रीबाणो ॻोठु छॾे किथे अची हिते बंद में बंदि थियासीं मूंखे कहिड़ी ख़बर साहिबी त वॾेरो एॾो असां सां धोखो कंदो बाबा असांखे छो बंदि कयो वियो आहे बाबा छो असांजे मथां एॾो कर्ज़ मड़ियो वियो आहे रुखी मानी हुते बि मिलंदी हुई अमर मूंखे कहिड़ी ख़बर त वॾेरो असांखे कर्ज़ में फासाईंदो बाबा ॾींहुं राति असां खां ज़मीन जो कोरियो कराइजो वञे बसि हाणे छा थींदो नूरा हाणे इहा दुआ घुरो त हिन क़ैद मां आज़ादु थिया सौट मोए ऐं माराए खां सवाइ असां बि उन्हनि खे पंहिंजे नंगनि में हथ विझण कोन ॾींदासीं पर भाड़िया असां बि न आहियूं वॾेरे असांखे कर्ज़ ज़रूरु ॾिनो आहे पर असांखे ख़रीद कोन कयो अथई हली मुंहिंजा पियो कुझु कर न त मुंहिंजो हीणो हाल थी वेंदई ही सभु नंढड़ा बचड़ा कारनि जे डप खां डिॼी रहिया आहिनि तूं ई ॿुधाए त मुंहिंजे वस में छा आहे मां छा थो करे सघां अलाह खां दुआई घुरी थो सघां ॿियो छा थो करे सघां चाचा साईं तूं सिर्फ़ु हुकुम ॾे मां वञी उन्हनि सां जहिड़ो कयां पोइ जेको थियो न उनखे बि मुंहुं ॾेई वठंदुसि अम्मा बाबा सही थो चवे थोरो बि पुछंदासीं त मारिजी वेंदासीं थोड़ा तो हली मिर्च पचो नूरा हेतर ॾिसो छा था वॾे जो हुकुम आहे अॻियां थियो बदिरे में मिर्चनि जा जेके पतड़ा आहिनि अरे शेरू तारा फुटारे काॾे थो ॾिसी उथो ॾिसो छा था अॻियां थियो हलो अॻियां थियो हलो बनी ते
ए रंग बरंगी चूड़ियों चूड़ियों ए रिली वठो रिली ए टुक जी रिली ए भली भली रिली सोनियो सोनियो चूड़ियों वठो। थोड़े गुलण जे मथे मां हवा निकती जा अञा थद भौरी। बाबा साईं ॾिसण में त भूनो थियो, बाक़ी अंदर जी ख़बर न आहे। ऐं हा आसमा राब्ते में न आहे। सर मैडम असमा मूंसां गॾु आहे, तव्हां हुनजो को बि बिल्कुलु न कयो। जीअं मशीन पूरो थिए त मूंखे इंफॉर्मेशन कजो, मां फौरन तव्हां वटि पहुची वेंदुसि। ॾे ख़बर दिल मुराद, थोड़े गुलण जे मथे मां हवा निकती जा अञा थद भौरी। बाबा साईं ॾिसण में त भूनो थियो, बाक़ी अंदर जी ख़बर न आहे। हिननि ते एतिरी सख़्ती कयो जो भॼण जो सोचनि त मरी वञनि, एतिरो लोड़ायुनि जो संदन जो हद हद ॾुखे। बाबा साईं 8 कलाकनि में सिर्फ़ु 3 कलाक हुननि खे आराम लाइ ॾियूं था, बाक़ी माई साहिबी साॻियूं ई कर खयूं बिछी आहे। बुख ॾाढी बुरी बला आहे, हिननि जो हिकिड़ो वेलो मानी घटि करे छॾियो, पाण ई संवत में अची वेंदा। बाबा साईं हुननि खे नंढड़ा नंढड़ा बच्चा आहिनि, उहे त वीचारा मरी वेंदा। इहो ई त मज़ो आहे जॾहिं ॿारनि खे तकलीफ़ ईंदी, पोइ हुननि जे हां में हथ पवंदा, पोइ भॼण जी वाई न करे सघंदा। पर बाबा साईं नंढड़ा ॿार बुख सही कोन सघंदा। ऐं हा ॿियो त हुनजो नंढो हिकु ॿार बीमार थी पियो आहे। मरी वञे कुको ई मरी वञे, बनी में पूरे छॾियोसि। हूं बि तोखे ख़बर आहे न ज़मीन में। हा बाबा साईं मां सम्झी वियसि। हिकु ॻाल्हि ते ध्यानु रखिजो, गुलण वारे छोरनि ते नज़र रखिजो, मतां को भॼी वञे असां लाइ क़यामत खड़ी करे। थींदो त कुझु ई कोन, पर मीडिया जो दौर आहे, उन लाइ थोरी होशियारी कजो। तव्हां कोन कयो बाबा साईं, असांजी बनीअ ते पक्षीअ खे बि इजाज़त न आहे जो पर हणी सघे। पोइ तोखे इजाज़त आहे, तूं हल बनी ते। हेलो जी अज़ीज़ साहब। सर सुराग मिली वियो आहे त यरगमाली किथे बंद आहिनि। अज़ीज़ साहब थोड़ी होशियारी रखिजो, तव्हांखे ख़बर बि आहे त राहिब खान ख़तरनाक माण्हू आहे। ऐं हा आसमा राब्ते में न आहे। सर मैडम असमा मूंसां गॾु आहे, तव्हां हुनजो को बि बिल्कुलु न कयो। जीअं मशीन पूरो थिए त मूंखे इंफॉर्मेशन कजो, मां फौरन तव्हां वटि पहुची वेंदुसि। सर घणो करे सुभाणे ताईं इहो मिशन पूरो थी वेंदो। वेरी गुड, पर हिकिड़ी ॻाल्हि जो ख़ासि ख़्यालु रखिजो, हिन वॾेरे राहिब खान ते थोड़ी कड़ी नज़र रखिजो, जीअं उहो केॾांहुं बि भॼी न सघे। सर असां पूरी जांच करे छॾी आहे, इंशाअल्लाह हिकु ई वक़्तु सभु गिरफ़्तार थींदा। गुड लक, मां अव्हां जे इंतज़ार में आहियां। ओके अज़ीज़ साहब, थैंक यू। ओके सर। सोदा अम्मा कुछ कयो, मुंहिंजे सोडे खे कुछ थी न वञे। गुलण कुछ कर, न त हिन मासूम खे कुछ थी न वञे। साहिबी मां छा कयां, कंहिंखे चवां, छा थो करे सघां? असां कीअं अड़जी वियासीं हिननि ज़ालिमनि मां। बाबा सोडे खे जे अस्पताल न पहुचायो त हुनखे कुछ बि थी थो सघे। बाबा
हिनखे मुद्दे जो बुखार मथे ते चढ़ी वियो आहे बाबा। चाचा ही कहिड़ो काल आहे, ही कहिड़ो ज़ुल्म आहे चाचा। असांखे हिन बंद में छो बंद कयो वियो आहे, छो बंद कयो वियो आहे? ॾिस चाचा, पंहिंजी अखियुनि सां ॾिस, असांजा हिते बच्चा था मरनि ऐं हुननि ज़ालमनि खे का बि काल कोन्हे चाचा, कोन्हे। सोट असांखे पंहिंजे ॻोठ वञण छो नथा ॾियनि? भेण, वॾरो ईअं ई कंदो आहे ग़रीब हारनि सां। हुन वीचारनि जूं उमिरियूं हिते ख़तम थी वेंदियूं आहिनि। चाचा सोढे जी हालत गंभीर आहे, तूं वञी दिलमुराद खे ॿाहूं ॿधी चओ, तूं पोड़ो आहीं, हू तुंहिंजो मान रखंदो। चाचा हुनखे चओ त जीअं हिनखे असां अस्पताल खणाए वञूं, हुनखे चओ चाचा असांखे सिर्फ़ एतिरी मोकल ॾियनि त असां पंहिंजे बच्चे खे खणी डॉक्टर ताईं वञूं। चाचा तूं हिनखे सम्झाए, असां हिनखे दवा वठी ॾेई मोटी ईंदासीं, भॼी कोन वेंदासीं हितां। त पोइ छा, सोढो भली मरी वञे ईअं न? साहिबी बेवस ॿार उथनि छॾिया आहिनि, ॿुधायो मां छा कयां? ॿुधायो न। ॿुधी छॾ, मां हुन सां जहिड़ो कंदोसि हाणे। चाचा अहिड़ी ग़ुलामी वारी, अहिड़ी लाचारी वारी ज़िंदगी मूंखे न खपे, न खपे चाचा। मूंखां पंहिंजे बच्चे जो दर्द बर्दाश्त नथो थिए चाचा। होश कर शेरल, असां मां कुझु बि कंहिं कयो हू सभिनीनि खे मारे छॾींदा, कोन छॾींदा। हेलो जी आसमा। सर, मूंखे हिकु इंफॉर्मेशन मिली आहे त वॾेरी राइब खान जी ज़मीन ते हिकु लांडी आहे सर, जंहिंमें काफ़ी माण्हू यरगमाल आहिनि। पहिरियां इहो पूरी तरह कंफर्म कर, ईअं न थिए जो असां पंहिंजे मशीन में फैल वञूं। तव्हांखे ख़बर आहे त मीडिया तमामु तेज़ आहे। सर, उन जे लाइ वरी बि मां कंफर्म करे तव्हांखे इंफॉर्म कंदसि। कमु थोरो होशियारी सां कयो, ईअं न जो असां पंहिंजी मशीन में नाकाम वञूं। मूंसां अज़ीज़ साहब ॻाल्हाइण थो चाहे, तव्हां 2 मिनट होल्ड कयो। ओके सर। जी अज़ीज़ साहब। मुंशी, एक बार में खबर कंहिं हलाई आहे मुंहिंजे खिलाफ़? बाबा साईं, ख़बर त कंहिं सहाफ़ी हलाई हूंदी, पर इहा ख़बर नाहे त लिखराई कंहिं। मुंशी। जी बाबा साईं। इहा ॻोल्हा कर, ख़बर कंहिं छापराई आहे। हथ अची वञे न, अहिड़ो हशर कंदोसां जो उमिरि भर यादि कंदो। बाबा साईं, मूंखे इहा ई त हैरत आहे त ज़िंदगी में तव्हांजे खिलाफ़ कंहिं ख़बर छपी न आहे। इहो कुदो कमु कंहिं बि कयो आहे न, ॾाढो पछताईंदो। बाबा साईं, ही सहाफ़ी ज़ुबैर जी ख़बर आहे, उनजो नंबर आहे तव्हां वटि? इन सहाफ़ी सां त मां ॻाल्हायां थो। हाणे तुंहिंजी हिम्मत कीअं थी जो असांजे खिलाफ़ ख़बरूं थो छापी? अहिड़ो हशर कंदो जो बच्चा ॿेर ते चाढ़े छॾींदो। तोखे ख़बर कान्हे त मुंहिंजो राहब खान नालो आहे। तोसां अहिड़ो हशर थींदो जो दुनिया ॿुधंदई। तूं पाण सम्झी छा थो? मुंहिंजे खिलाफ़ थो तूं लिखी? सहाफ़ी खे न आहे छॾिणो। केरु आहे जो हिते अचे, जे मां तोखां रत न कढी त मूंखे गगन न चइजां। एह रनोटी, के आहे कोई न ज़ालिम खां मुख बचायो, एह ज़ुल्म तो करे। यार ज़ुल्म थियो। छा थियो आहे ढोलण? अॼु ॾाढो उदास नज़र पियो अचे। यार लांडीअ में हिकु मासूम ॿार मरी वियो आहे। छा?
ॾिसां थो अॼु तोखे गगन खां केरु थो बचाए, केरु आहे जो हिते अचे। जे मां तोखां रत न कढी त मूंखे गगन न चइजां। रनोटी तोखे मूंखे इज़त जी बि न थी। के साईं के मां हथ जोड़ींदी हुजां, के आहे कोई न ज़ालिम खां मूंखे बचायो, जुल्म तो करे। अरे मता छोकरी खे धक्कयो थी तो मारे इनके मूंखे छॾियो, मां हिन जी जंग बाह भञा। मां हिन रनोटी खे केतिरा भेरा छॾियो के इश्कबाजी न कर, के मुंहिंजी इज़त जी बि कुझु ख्याल कर, पोइ बि ही न मुड़े। हाँ पोइ मां हिनखे छॾियां। को हिन भागे जो खानो ख़राब थे, के सॼो ॾींहुं लोड़े लोड़े पिनी पिनी हिन भागे खे मां खाराईंदी हुजां, पोइ बि मुंहिंजो क़दुरु की न कंदो हुजे। तरत हॾिया न भनी छॾिजांइ, निकिरी थो या ठोकियां कारतूस। मुंहिंजी ज़ाल हुजे तुंहिंजो छा वञे। अड़े ईअं तोखे छोकिरी न ॾींदासीं, शाम जो ॾेरे वटि अचिजांइ, भूतार पाणे फ़ैसिलो कंदो। मां हिनखे मारिया जो छॾियां, मुंहिंजो मछरो हुजे, तव्हांजो छा वञे। हा छोकिरी हल अच हलूं। के साहब मोला तव्हांखे ख़ुशि कंदो हुजे, आऊं ईंदी हुजां। वॾेरे जे बारे में अखर बि हिकिड़ो न ॻाल्हाइजे। मुंहिंजे भूरे बूथ वारी हुजे, वॾेरे जी नज़र पवे मूंखे कोन मोटाए ॾे। जेके मूंखे हिन वॾेरे हिकिड़ो बि लितर हयो त मां हिन रनोटी खे 50 लिटर हणंदुसि, 50 हणंदुसि। के सिकल ॾिठी हुजे, के मूंखे लितर हणंदो जी। अच आऊं तोखे हणाईंदी हुजां लितर। तूं हल हाणे हल, शामो ताक चइजां। के ॾिस सहदादा हुजनि, साईं वारनि जे साम में हुजां, निकिरण जी कर ने भागा। वञा थो वञा, पर तोखे कोन छॾियां। ॿुधी छॾ, कोन छॾियां तोखे। हल साहब बोला तव्हांखे ख़ुशि कंदो हुजे, तव्हां मूं ग़रीब जी मदद कई हुजे। हलूं साहब हाणे। जी अज़ीज़ साहब, छा पोज़ीशन आहे? सरी आहे, हक़ीक़त आहे। मूं पंहिंजी अखियुनि सां यगमालुनि खे पोरियो कंदे ॾिठो आहे, ऐं वॾेरे जा माण्हू बि हथियारनि सां मौजूदु आहिनि। ऐं आसमा किथे आहे? सर आसमा हिन वक़्तु लांडी में मौजूदु आहे। सर असां हिकु नाटक जे ज़रिए उन जाइ ते पहुता आहियूं। आसमा खे को ख़तरो त कोन्हे न? न सर, हू हिफ़ाज़त में आहे। अमी जल्दी तयारी कयो। तव्हां लोकेशन ॿुधायो, हिन वक़्तु किथे हो तव्हां? सर हिन वक़्तु आउं उन्हनि ज़मीनुनि खां थोरो परे आहियां। ठीकु आहे, तव्हां थोरो मोहतात रहिजो ऐं साइड ते बि रहिजो। मां फ़ौरस वठी हाणे ई पहुचां थो। ओके सर। ओके, अल्लाह हाफ़िज़। यार ज़ुल्म थियो। छा थियो आहे ढोलण? अॼु ॾाढो उदास नज़र पियो अचे। यार लांडीअ में हिकु मासूम ॿार मरी वियो आहे। छा? हा, चवनि था त बीमार हुयो। पोइ छा कजे भला? मूं त तोखे ॿुधायो, हाणे जेका तुंहिंजी मर्ज़ी। तूं वञ तकिड़ो वञी भोतार खे ॿुधाए अच त लांडीअ में हिकु मासूम ॿार मरी वियो आहे। ठीकु आहे, पोइ मां वञा थो। वञ तकिड़ो वञ, जल्दी कर यार। बाबा मुंहिंजो सोटो मरी वियो। बाबा चाचा ही असां सां कहिड़ो ज़ुल्म आहे, कहिड़ो कलूर आहे असां सां, जो असांजा बच्चा असांजी अखियुनि आॾो मरनि था। चाचा असां कुझु बि नथा करे सघूं, चाचा इहो ज़ुल्म आहे चाचा। अंधेरा चाचा, अंधेरा। अॼु जे इंसाननि जो घाणो आहे जंहिंमें असां ग़रीब पीड़िजूं पिया। मुंहिंजा सोडा पुट, अखियूं खोल मुंहिंजा पुट सोडा। के तव्हां हलियूं? केरु आहे असांजो हिते जेको असांजो रड़ियूं ॿुधे? असां सां क़िस्मत कई आहे जो हिन कहारनि वटि फसायो अथई। क़िस्मत खे चओ भई यार, असांजो नसीब अहिड़ो आहे। ज़ालिम इंसान आहिनि जिन कैद में फसायो आहे। हाणे त असांखे लाश खणण बि कोन ॾींदा, मूंखे पंहिंजे बच्चे खे हिते ई दफ़न करणो पवंदो। चाचा ही ज़ुल्म आहे जो असांजूं क़बरूं बि हिते ई खणी वञनि। अंधेरा चाचा, अंधेरा। छा थियो आहे? ख़ैर त आहे?
साकुंदो जी पहुतो ही बाबा साईं गुलण वारनि जो नंढड़ो ॿार मरी वियो आहे लांडीअ में ऐं लांडीअ में कोहराम मतो पियो आहे बाबा साईं। मूं सम्झो त को आफ़त आई आहे। इहा बि का वॾी ॻाल्हि आहे। छोरे खे वञी बनी में पूरा छॾियो। बाबा साईं ईअं थींदो पर लांडीअ में रड़ियूं आहिनि। मतलब मूंखे हलणो पवंदो न? हा बाबा साईं तव्हांजे हलण खां सवाइ मसलो हल कोन थींदो। हे अथई पैसा वञी खपण जो बंदोबस्त करी। ठीकु आहे बाबा साईं। ठीकु आहे पर इहा ख़बर कंहिंखे न पए त को ॿार मरी वियो आहे। न बाबा साईं कंहिंखे बि ख़बर न पवंदी। चङो हल मां बचां थो। ठीकु आहे बाबा साईं मां वञां थो। को मसलो थियो आहे छा? बाबा साईं गुलण वारनि जी लांडीअ में हिकु मासूम ॿार मरी वियो आहे। ॿार मरी वियो आहे? हा साईं चवंदा त हू बीमार हुयो। छा थियो आहे? गुलण वारनि जी लांडीअ में हिकु मासूम ॿार मरी वियो आहे। ॿार मरी वियो आहे? हा साईं चवंदा त हू बीमार हुयो। अरे पोइ तव्हां छो एतिरा परेशान थिया आहियो? हे का नई ॻाल्हि आहे छा? बोतार तव्हां अची विया आहियो त पाण हली ॾिसो। चङो हाणे अचो मूंसां। रोड जी का बि ज़रूरत न आहे। मां हिनजो खपण जो बंदोबस्त करे थो छॾियां। मां पंहिंजे बचे जो लाश पंहिंजे ॻोठ खणाए वेंदुसि। वॾेरा हाणे असां हिते पल बि न रहंदासीं। भली वॾेरा तूं असांखे माराए छॾ। पोइ तव्हांजो इहो शौक़ु बि मां पूरो कंदुसि। बाबा साईं छा पोइ लॻो आहे? पुलिस केरु आहे SHO? SHO मुर्तज़ा आयो आहे। फराब खान पंहिंजो पाण खे गिरफ़्तार समझो। तूं मुकमिल तौर ते पुलिस जे घेरे में आहीं। सूबेदार तोखे ख़बर न आहे मां वज़ीर जो माण्हू आहियां। तूं मिनिस्टर जो माण्हू आहीं ऐं मां वरी ख़ुदा पाक जो माण्हू आहियां। तो जेकी गुनाह कया आहिनि उन्हनि जी लिस्ट तुंहिंजे साम्हूं आंदमि न त ॿुधंदे ॿुधंदे तुंहिंजो दम परवास थी वेंदो। कहिड़े ॾोह में मूंखे गिरफ़्तार कंदे तूं? हा फ़िलहाल त मां तोखे हिन मासूम नीगर जे क़त्ल ऐं हिन ग़रीब बेवसहारनि खे यगमाल करण जे ॾोह में गिरफ़्तार थो करियां। कंहिं मूं क़ैद कयो आहे? हे त मुंहिंजा हारी आहिनि। न आहियूं असां तुंहिंजा हारी। सालिम वॾेरा तूं कातिल आहीं। कातिल आहीं तूं। तुंहिंजे हिन मासूम बचे जो तूं कातिल आहीं। कातिल आहीं। साहब ही जेकॾहिं ज़ालिम बची वियो न त मां सम्झंदसि मुल्क में इंसाफ़ कोन्हे। तूं छा थो सम्झी त कानून तुंहिंजो ग़ुलाम आहे? हाँ तो जेकी ज़ुल्म कया आहिनि गुनाह कया आहिनि उन्हनि जो अज़ालो थींदो। सोच जाए ऑफिसर सोच जाए। तुंहिंजे हिन ज़मीन में जेके इंसाननि जा लाश पूरियल आहिनि न उन्हनि जी बि जांच थींदी। छा? ऐं हा हिन मज़लूम हारियुनि जो हिकु हिकु लुड़क तुंहिंजे मथां शाहिद थींदो। हिन वॾो ज़ुल्म कयो आहे साहब। 5 साल लाॻीता असां रत रुना आहियूं। सुख लाइ तांदो तमन असांजी ग़रीबी दूर थिए। तमन असांजा दुख दूर थियनि। पर हिते हयाती
ही हयाती असांखे सड़ियल खाक जिया पई लॻे। छा कयूं असां, छा कयूं? छा तो जहिड़ा फिरौन ख़ुदा खे विसारे वेही रहिया आहिनि? जिनजे पघर जे पोरे सां तव्हां ऐश था करियो, उन्हनि जे मथां ई एॾो ज़ुल्म ऐं कहर। हिननि जे एहसासनि ऐं जज़्बनि खे तो बेकफ़न दफ़न करे छॾियो। तोखे ज़रो बि शर्म कोन आयो? सर, तव्हांजे हुक्म ते मां मीडिया वारनि खे बि घुराए वरितो आहे। तो त पंहिंजी ज़िंदगीअ में घणाई ज़ुल्म कया, घणाई गुनाह कया, पर जेको अशर तोसां मां कंदुसि उहो पूरी दुनिया ॾिसंदी ऐं अख़बारूं लिखंदियूं, मीडिया ॾसींदी। ही ज़ालिम पूरी ज़िंदगी जेल जी हवा खाईंदो। साहब, रब तव्हांजो भलो कंदो। आसमा, यस सर। तूं अज़ीज़ सां गॾिजी हिननि सभिनी खे पंहिंजे वथाणनि ते पहुचायो। बाक़ी हिनखे गिरफ़्तार करे मां थाणे ते वञा थो। ओके सर। अचो अम्मा, अचो बाबा तव्हां मूंसां। सभिनी जो ज़ोर आहे, हर हंधि शोर आहे, कहिड़ो ही दौर आहे, नफ़रत अना ऐं ज़िद ते सभिनी जो ज़ोर आहे। गुनाह गुनाह गुनाह